यीशु कर परीक्षा। यीशु पवित्र आत्मा से भैर के यरदन नदी से घुरलक। पवित्र आत्मा ओके सुनसान ठाव में ले गेलक, जहाँ 40 दिन तुलुक शैतान ओकर से परीक्षा लेते रहे। यीशु वो दिन मन में कोनोहो नी खालक। जे बेरा 40 दिन पूरा होलक तो ओके अनाइत भूख लागलक। शैतान ओकर से कहलक, "अगर तोय ईश्वर कर बेटा है किस तो ई ढोंगा से कह दे कि ई रोटी बन जाओ।" पाहे यीशु जवाब दिलक, "पवित्र ग्रंथ में लिखल है कि आबदिन मन रोटी से एकला नी जियन।" ताले इबलिस के ऊंचा ठाव में ले गेलक और छान भर में समुच्चा संसार कर सब राइज के देखलक। शैतान ओकर से कहलक, "मैं तो के इस सब राइज कर अधिकार और धन संपत्ति दे देबो। इस सब मोके देवल जाए है और मैं जेके चाहन उके देवेक सकन। अगर तोय मोके गोड़ लागबे तो इस सब तोके मिल जाई।" पहे यीशु उके जवाब दिलक, "पवित्र ग्रंथ में ई लिखल आहे कि तोय अपने प्रभु ईश्वर कर गोड़ लाग और उकरे हे सेवा कर।"